चित्रगुप्त, क्या हाल चाल है? बढ़िया प्रभु। एकदम झकास झकास लगे। खुश रह बेटा, खुश रह, खुश रह। चल चल बैठ, स्नान कर। कैसे लगथे कुर्ता दे होते हैं? एक नंबर लागे। मोर ला देख तो। एक नंबर। एती देख। Bluetooth, Bluetooth. हाँ, ए प्रभु, इसने मोला बना दे। अबे, वो रस्सी नहीं रहिस, ऐसे करके फेंक के हाँ, हाँ। जीव हेरथन। हाँ। ते हरे, या गदा, ये लौठी बना दे। हाँ, प्रभु। हाँ। चल, अच्छा, ठीक है, काम के बात करथन। त आज हमन ला कति जाना है, का करना है, तेला थोड़ा देख, फिर काम में भिड़बो। हाँ, प्रभु। हे रघुपति राजा राम बहुत अच्छा रहिस। वो ह रावण ला मारिस, अउ माता सीता ला बचाइस, अउ ये दुनिया ले जो झूठा दुनिया है, एला सच्ची के रास्ता में देवाए हे जी। नहीं जी, मतलब झूठ के ऊपर अच्छाई के जीत होही। प्रभु, प्रभु। कैसे रे? एक ठे गलती हो गई प्रभु। गलती? हाँ प्रभु। का गलती दादा? अरे प्रभु, रेठू है ना, वो 25 दिन ज्यादा जी गे प्रभु। ये का कहा था चित्रगुप्त? ढंग से देख, ढंग से देख, ढंग से। अइसना करबे त तो फिर हमर मन के नौकरी म फिर समस्या आ जाही यार, आने कुछ दे दी। सही में 25 दिन जी गे का रे? देखा। देख तो प्रभु, ये देख। समय 25 दिन ज्यादा। अउ ये कहाँ, इधर के बिलासपुर के कहूँ लागथे रे? हाँ प्रभु। छत्तीसगढ़ बिलासपुर का देख तो। हाँ, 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 छत्तीसगढ़ बिलासपुर। ये अइसना मत कर बे यार, हमन ला ऊपर जवाब दे ल पड़थे यार। हाँ। चित्रगुप्त, अइसने तैं माखुर उखुर थोरे खाथस रे। नहीं खाँव प्रभु। वो तो गलती कैसे होइस? हो जाथे प्रभु, कभू कभू। अब ऊपर जवाब दे ल पर यार, महूँ ला तोर चक्कर में अइसना एक घाव अउ अइसने हो रहिस हे, मैं 300 साल पहले तो अइसने मोर बांध के, मैं का बताऊँ, ओती के दुख लता। त आज कौन गांव जाना है, तेला देख तो। आज जाना है रायगढ़। रायगढ़ जाना है? हाँ प्रभु। चित्रगुप्त। हाँ प्रभु। चली तो रायगढ़। चली। लड़की कि लड़का है, देख तो, धन डोकरी है। लड़का है प्रभु। लड़का है? हाँ। हाँ, तो फिर चलथन। धूम तता। प्रभु, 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 प्रभु। हाँ। देख रे प्रभु, देख रे प्रभु, देख रे प्रभु, तो फरवा देख रे प्रभु। मोला इतना हंसी आत प्रभु, मोर फोटा फोटा हंसत प्रभु, का दुख ला बता प्रभु तो का। वो देख ना, देख ना, वो दे, वो दे, वो दे, वो दे, वो दे। चुप रे, वइसना नहीं हंसे ककरो ऊपर। अभी तोला भेज के भी तोला ओकरे सही बना देबो ना, त जान डारबे। मत बनाबे प्रभु, मत बनाबे। ककरो मजाक नहीं उड़ाना चाहिए। हाँ प्रभु। भगवान हा ओला कैसे करके बनाए हे, का बेचारा दुख तकलीफ में, तेला ते जानत हस? नहीं जानत हँव प्रभु। सुन, एक ठी पहले कहानी सुन, मैं तोला बतात हँव। हाँ प्रभु। एक ठी जंगल रथे। हाँ प्रभु। बहुत बड़े जंगल रथे। अभी ओती बर के थोड़ा पन्ना नीचे पलट दे, मतलब थोड़ा लेट लिख दे, थोड़कन अउ एक दू घंटा अउ जी जाए ओहर, तब फिर ले जाओ, ठीक है? ओको 2 घंटा। हाँ, त सुन। त एक ठी बहुत बड़े हे जात रथे यार। हाँ प्रभु। बहुत बड़े जंगल रथे, छाता पहाड़ टाइप के बहुत बड़े। हाँ प्रभु। वो जंगल में एक ठी ना बहुत बड़े शेर रथे, मतलब वो शेर बहुत बड़े नहीं रहे, अच्छा ऊंचा रथे गा, 12 फीट के ऊंचा, साले कुदतिस त 12 फीट, 12 फीट लंबा। सही प्रभु। त ओहा पूरा छोटे छोटे जीव, बड़े बड़े जीव, अपन ले बड़े छोटे कुछु ले नहीं गुने, तो जंगल के राजा रहे गा, त सबके एकदम मजाक बनावे, कोई ले जाके दू झापड़ दे देना, त ककरो कुछु ले चोरा लेना, तो अउ कुछ भी करना, कोई ले फोकट फोकट सजा दे देना। हाँ प्रभु। ऐसे कई करके ना पूरा जनता ला पूरा वहाँ के परेशान कर डारिस, जाने? सही प्रभु। तुम तो जनता ला पूरा परेशान कर दिस, जाने? हाँ प्रभु। जनता ला परेशान करिस ना, एक दिन वइसने परेशान तो करत हे, एक दिन वइसने गुर्रात गुर्रात निकलिस। सर, कतका करीबन 11-12 बजे के टाइम रहा है। हाँ प्रभु। त अइसने रेंगत रेंगत जात हे, रेंगत रेंगत जात हे, रेंगत रेंगत जात रहिसे, त नहर के जस्ट ना, हाँ। वो पार से ए पार आइस ना, हाँ प्रभु। ए पार आइस ना, त ए पार ना शिकारी मन ना, हाँ, बरहा फंसोए ला हाँ प्रभु। गड्ढा खने रहे, बने पोरिस भर के, पोरिस भर ले ज्यादा, 20-25 फीट। हाँ प्रभु। रेंगत रेंगत गइस अउ शेर अचानक ओई गड्ढा में गिर गे यार। सही प्रभु। त? हाँ। गिरिस तहाँ कहाँ गुर्रा, हाँ, हो, हाँ, हो। कइसे गुर्राथे शेर रे? हाँ, हाँ, उसने गुर्रा, हाँ, हाँ, अइसे गुर्रा जाने। हाँ प्रभु। अउ निकले के अति प्रयास करिस। हाँ प्रभु। नइ निकले सकिस। हाँ प्रभु। हैं? त ओई करा एक ठी पीपर के पेड़ रहे, जेकर एक ठी थाई, हाँ, अइसे करके ओई गड्ढा ती बर जाए रहे। सही प्रभु। हाँ। हाँ। अउ ओई म एक ठी बेंदरा रहे। हाँ प्रभु। ओई पेड़ म। तो बेंदरा ह ना शेर के दिन भर अइसे गड़बड़ गुंडा अइसे कराई ला, हाँ, हाँ, मोर निकले नइ सकत, अइसे करके कतको निकले के प्रयास करने, तेला देख के हंसय। हाँ। वो बेंदरा ह अति हंसिस, "ए हे हे, साले, तैं हमन ला बहुत परेशान करथस, तैं नान नान जीव मन ला बहुत परेशान करथस, है ना?" अइसे कह के, ए रे, अइसे कर, अइसे कर करके ना ओकर ऊपर हंसय। सही प्रभु। ये झूठ बोलत हँव मैं? नहीं प्रभु, तैं का अइसे करके हंसय ना। ता फिर हंसत रहे, अउ बेंदरा के ओही समय लास्ट दिन आत रहिस, समझे? इहाँ ते लिखा गे रहिस, 2006 के बात हे। हाँ। हाँ, ठीक हे। हाँ प्रभु। मरकड़ी, अइसे नाम रहिस ओकर, कुछु कहीं नहीं पता। त ओइसने होइस ना, तो बेंदरा ओकर ऊपर अति हंसय, अति हंसय, अति हंसिस, अउ ये जाथा, शेर एकदम गुर्रा गुर्रा के रहे, मोला कोई निकाला, बाहर निकाला, एकरा कर, अइसे करके कहे। अउ बेंदरा अति हंसय, "ए साले, अभी तोला ही ना शिकारी मन ओती ले, अउ तोला तोर बोटी बोटी काट के तोला ना जरो जरो के खाही कहीं शिकारी मन।" हाँ प्रभु। अभी तो आत हे कहिस, बहुत परेशान करे हस ना, अइसे कहिके ओकर ऊपर कई प्रकार के ओकर निंदा करिस, ओकर ऊपर हंसिस। हाँ प्रभु, हाँ। अचानक से ये डाली ले वो डाली, ये डाली से वो डाली होत रहे, बेंदरा ओइसने हंस हंस के। अचानक से ऊपर के डाली से जब नीचे के डाली में कूदिस ना, त नीचे के डाली ह तो निपोर दिहिस, टूट गे। हाँ प्रभु। है ना? नीचे के डाली जब टूटिस ना, हाँ। त सीधा वो डाली कहाँ चल दिस? गड्ढा नीचे। सीधा गड्ढा म, बेंदरा वो गड्ढा म। हाँ। समझे? हाँ प्रभु। तब शेर के आमने, शेर हो गे आमने, अउ बेंदरा हो गे ओकर सामने। हाँ। दुनों झी आमने सामने हो गे गड्ढा म। हाँ। अब शेर ह देख के ओकर एकदम गुर्रात हे, हाँ, अइसे कहिके। हाँ प्रभु। हैं? तब बेंदरा का कहत हे? हाँ। माँ कसम माफी मांगे बर कूदे हंव गा, कहत हे। सही प्रभु। हाँ, ओइसने कहिके मतलब अपन बचाव ला देखत हे। हाँ। माँ कसम माफी मांगे बर कूदे हंव गा, कहत हे। तब शेर ह बचाही, हाँ। गए निपटा दिस। सही प्रभु। तहाँ तुरंत महूँ अपन इहाँ ले कोर्रा ला फेंकेंव। हाँ प्रभु। तहाँ ओकर प्राण ला हर के लिए। हाँ प्रभु। त अई ओकर समझ गे ना, मतलब ककरो निंदा नहीं करना है, जिसके लिए गड्ढा खनोगे उसी में कहीं बोजा गया तो अलकर हो जाएगा। यस प्रभु। है ना? ढंग से काम करना है, ककरो ऊपर हंसना नहीं है। बेचारा को जनी का तकलीफ में है, नहीं जानत हस। नहीं जानत। ओकर ऊपर हंसत हस। हाँ प्रभु। अब ओकर तीर में तो नहीं जा सकत, चल दूरिहा ले माफी मांग ले ओकर करा। माफ कर दिया, माफ। फेर ना तहूँ ल ओकरे करा भेजे ल पड़ जाही, 2-4 साल बर ओइसने रेंगत रहबे। मत भेजबे प्रभु, मत भेजबे, मत भेज। हाँ, नहीं भेजन। हाँ, त सुन ना, त चली त। चली। आम धूम ता ता ता।